छत्तीसगढ़ म अब एटीएम ले निकलही चाउर। छत्तीसगढ़ के राशन कार्ड धारी परिवार बर एक बड़े अउ राहत के खबर सामने आए हे। बात अइसे हे कि जेन तरीका ले हमन एटीएम या बैंक म जाके कड़कड़ात नोट निकालथन, ठीक ओही तरीका ले अब अपन बांटा के चाउर, गेहूं, शक्कर अउ नून निकाले बर सरकार द्वारा ग्रेन एटीएम के शुरुआत करे जात हे। ए मशीन के आए ले सरकारी उचित मूल्य के दुकान, मतलब राशन दुकान म घंटों लाइन लगे के जरूरत नइ पड़य। योजना के तहत रायपुर के शास्त्री मार्केट म मशीन लगाए के तैयारी पूरा हो गे हे, जेखर बाद विस्तार होत ए मशीन प्रदेश के हर एक राशन दुकान म लग जाही। त आवा जानथन 24 घंटा चालू रहे वाले ए मशीन ला आप मन कइसे इस्तेमाल कर सकथव अउ एखर का-का फायदा अउ नुकसान हे। ग्रेन एटीएम मशीन के इस्तेमाल करना बिकट आसान हे। सबले पहिली अपन घर ले बोरा, बोरी, झोला अउ राशन कार्ड धर के सीधा मशीन मेर पहुंच जावा। पहुंचत देरी मशीन म अपन आधार कार्ड नंबर ल दर्ज करव, जेखर बाद आधार कार्ड ले जुड़े बायोमेट्रिक, मतलब अपन अंगूठा लगावा। पहचान सत्यापित होत देरी अपन बोरा, झोला ल मशीन के नीचे लगावा अउ लगात देरी आप मन के राशन आप मन के झोला म। एक राशन कार्ड धारी ला राशन मिले म मात्र अउ मात्र 30 ले 45 सेकंड के समय लगही। ए मशीन के बारे म आप मन के का कहिना हे, कमेंट म जरूर बताहू। ग्रेन मशीन के सबले बड़े खासियत ए हे कि ए 24 घंटा चालू रही। वर्तमान राशन दुकान ला शाम के बाद बंद कर दिए जाथे, जेखर सेती लोगन ला अपन अनाज ले बर या तो एको दिन के छुट्टी मारे ला पड़थे या फेर शनि रविवार के इंतजार करे ला लगथे। फेर ग्रेन एटीएम मशीन लग जाए ले लोगन मन अपन सुविधा अनुसार देर रात या बिहनिया जल्दी उठ अपन अनाज ला निकाल सकही। अक्सर उचित मूल्य दुकान म उपभोक्ता मन के कम राशन मिले के शिकायत रहिथे, फेर ए मशीन पूरा सेंसर अउ डिजिटल कांटा के आधार म काम करही, जेखर ले एमा 10 ग्राम तक के वजन के घलो गड़बड़ी सामने नइ आए। लोगन ला वतके अनाज मिलही, जतका सरकार ह ओखर कारड म आवंटित करे हे। अउ तो अउ मशीन ले अनाज निकलत देरी पंजीकृत मोबाइल नंबर म मैसेज घलो जाए करही। रायपुर के शास्त्री मार्केट ह राज्य के पहिली ग्रेन एटीएम मशीन के गवाह बनही अउ सफल होत देरी सरकार ए मशीन ला प्रदेश के हर एक जिला के बाजार हाट तक विस्तार करही। आप मन ला बता देथन कि छत्तीसगढ़ के पहिली हरियाणा, उड़ीसा, राजस्थान अउ बिहार जइसे राज्य म ए मशीन के सफल परीक्षण करे जा चुके हे। उहें के सफलता ला देख साय सरकार ह एला छत्तीसगढ़ म लागू करे के फैसला करे हे। लेकिन सबले बड़े सवाल ए हे कि ए मशीन के काम अउ रफ्तार के बारे म सुनना जतका आसान हे, वतके कठिन होही ए मशीन के रखरखाव करना। सरकार बर सबले बड़े चुनौती होही ए मशीन म राशन सिराए के पहिली एखर रिफिलिंग करवाना, अउ अगर लाइन गोल होगे त या फेर सर्वर डाउन होगे त, अउ सबले बड़े दिक्कत, भगवान न करे अगर मशीन खराब होगे त। सरकार के कहिना हे कि विभाग ह एखर बर एक विशेष टीम के गठन करही, जेन मशीन म अनाज खत्म होए के पहिली मशीन म अनाज लोड कर दिही। एखर संगे संग मशीन म तकनीकी खराबी के तुरंत सुधार करे बर हेल्पलाइन नंबर घलो जारी करे जाही। सरकार के ग्रेन एटीएम योजना के बारे म आप मन के का कहिना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ के हर एक खबर के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।